अपन आहां कत रिहिस त मैं जिद करके ना आए हंव, काम बुता ला छोड़ के पानी टांकी भरा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी, अउ मोर यूट्यूब परी सीजी ब्लॉग में स्वागत है। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हा, हमन घर ले निकल गए हन संगवारी हो खेत के, और घूमे जाथन संगवारी हो। तो चलो आप मन भी मोर ब्लॉग में बने रहो संगवारी हो। क्या? सब्जी मंडी बना दे रही। सब्जी मंडी? हाँ, ये दे सब लगे लगे हैं। अच्छा, ए दादा, चप्पल चलही जी। का जी? ए मोर बनत है कि तोर बनत? का जी ला? सब्जी मंडी, सब्जी का महाट। तभे तो ट्रिप होकर। तो रुक न ता। तो संगवारी हो, हमन खेत जाथन, मतलब कि खेत ला घूमे जाथन हमन, मतलब कि मैं जिदियाए हंव मरावी जी ला कि मतलब मैं खेत जाहूँ, मतलब जाहूँ। अब आए हैं संगवारी हो, तो मैं सोचे कि घूम लिया जाए खेत हा, खेत ला की तरह लगे, है ना। तो मैं सोचे कि चल घूम के आबो कहिके। तो मरावी जी तो मोला नहीं लात रहिस हे संगवारी हो, अउ ना अपन आहां कत रिहिस, त मैं जिद करके ना आए हंव, काम बुता ला छोड़ के पानी कांजी भरा गे, अउ मैं वही झारत रहेंव संगवारी हो, है ना, घर म। त बोलिस कि मैं जात हंव परी कहिके। वाह, ए दे फूल संगवारी हो, चलो आप मन ल दिखात हंव, रुक ना जी। संगवारी हो, चिरैया फूल कुछ इस तरह से, वाह, ए देखो, ए दे। ए देखो संगवारी हो, ए देखो। तो चलो, तो संगवारी हो, ए देखो, एक खेत अउ खेत, मतलब कि दो ठी खेत ला देख रहे हैं, अउ एक खेत ला घलो को है ना जी, चर दे हे संगवारी हो। मरावी जी कहते, मतलब कि गैया है ना, आके चर दे होही है ना, तो चर दे हे, चर दे हे कहते, अउ ना पानी नहीं गिरत हे, पानी नहीं है संगवारी हो खेत मन में, देखो सूखा है, अउ खेत बाज गया अभी तो सूखा है संगवारी हो, है ना। तो पानी के भरोसा, अउ पानी ह नहीं गिरत हे, धूप करत हे संगवारी हो, तो अब कैसे किया जाए? पलोही तो होही ना जी। ए हे मरावी जी है ना, ए हे ज्यादा करत हे, काबर कि पानी नहीं है संगवारी हो। वही सिचुएशन मतलब कि सबो कति बर हे, सबो कति बर ना वही सिचुएशन हे, पानी नहीं गिरत। अब धान लग गे हे त पानी नहीं गिरत हे संगवारी हो, है ना। अउ ये देखो मरावी जी खड़े, ओतने तो मैं नहीं आवा अब। ये देखो संगवारी हो, आप मन ला दिखत होही मरावी जी हो, देखो ये, अउ ना बंदर के आवाज आथे। कितना सुंदर दिखत हे हरा भरा जी। कहाँ है? ओ संगवारी हो, गैया मन ना चर दिए कहाथे, मरावी जी देखत हे आगे खेत मन ला, कतना पानी हे के, मोर तो पसीना छूटत हे धूप के वजह से। एक खेत में तो एकदम सूखा ही गे हे, पता नहीं काखर खेत हे। अउ खेत मतलब कि संगवारी हो, पानी मन ना, धूप में, सॉरी, पानी कथों, अतना ज्यादा मात्रा में धूप हे ना, का बताओ संगवारी हो। पानी गिरना चाहिए त पानी ह नहीं गिरत हे, मतलब कि खेत खलिहान ह पूरा सूखा हो गे हे। ऐसे लगत हे जैसे पलोय लगही, पानी पलोय लगही जैसे लगत संगवारी हो मन, है ना। तो चलो मोर ब्लॉग वीडियो में आप मन बने रहो संगवारी हो। तो ये देखो संगवारी हो, मरावी जी ह गे हे, खेत गे हे, ओ साइड अउ देखे गे हे, ओ मेर पचरंडा फूल हे, अउ ये तो पेड़ ल दिखत हे भगवान, नीम के पेड़ ल दिखत हे बाबू, ये दे, ये दे। अब ये का करना चाहत हे, मोला समझ नहीं आते संगवारी हो। ये देखो, का करबे जी तैं ह? ओ देखो संगवारी, ये ना नीम के पेड़ म चढ़त हे मरावी जी ह। अउ ये ना उहाँ भी ऐसी चढ़ के बेल पत्ता तोड़े जाथे, मतलब कि मंदिर जाथन ना त बेल पत्ता ऐसी तोड़थे। अब चढ़ही कि का करही, समझ नहीं आथे। ओमा को घ चढ़े हस? ओ थे बिछला थे। ये देखो, मरावी जी ह तो चढ़ गे हे संगवारी हो, आप मन देख सकत हव दे। अउ दातुन तोड़ के गिरात हे अपन बर। वही ह घिसही, मैं ह तो नहीं घिसंव भाई, मोर बर ला रहिथे ना, लेकिन मोर अच्छा नहीं लगे संगवारी हो, है ना। त मैं नहीं घिसंव। चढ़िस हे मेढ़ा कइसे उतरत हे। उतरत हे, उतर गे का जी। ये देखा, उतर गे। जब मैं ह छोटे रहेंव ना संगवारी हो, तो मैं भी ना ऐसे ही चढ़ंव, मतलब कि बोहार पेड़ म ज्यादा चढ़ंव मैं ह, काबर कि वो ठांगे ठांग रहे संगवारी हो, एक ठो बोहार दू जगह रहे ना, त ओमा ले ओमा, ओमा ले ओमा कूदन हमन, अउ कूद कूद के ना भाजी ल टोरन। अउ कोन कोन मन अइसने मतलब कि तोड़े हे, तेमन कमेंट करके बताहू। कुछ भी चीज पेड़ म चढ़ के तोड़े हे, त कमेंट करके बताहू, है ना। अउ हाँ संगवारी हो, जेमन सब्सक्राइब नहीं करे हे परी सीजी ब्लॉग ला, त जाके मोर चैनल में अपन सब्सक्राइब कर दू। लाइक करे ला झन भुलाए करा संगवारी हो, अउ शेयर करे ला भी झन भुलाए करा। तो संगवारी हो, तो बने रहो मोर ब्लॉग में। संगवारी हो, मैं ह करा आके हूँ, ये देखो, इधर पार में बैठे हूँ खेत के मेड़ में। अउ मरावी जी ह कति के, कति के, कति के, कति के। ओती बर हे खेत में, दातुन तोड़त हे, वहाँ पार में हे संगवारी हो। अउ बता संगवारी हो, मैं का लेके आए हूँ, आप मन ला कइसे पता होही, देखे नहीं हे त, है ना। चलो, मैं आप मन ला देखात हूँ। तो मैं ना दो ठो ना अनासपति लेके आए। देखो, मैं खेत में खाहूँ कहिके मरावी जी बर भी लाए हूँ एक ठो, एक ठो मोर बर लेके धर के आगे संगवारी हो। काबर कि मोला खेत में पता नहीं काबर खाए के मन लगे, इस समय ना धर के आगे हूँ, खेत में बैठ के खाहूँ कहिके। अउ मरावी जी आवत हे, वो अपन मुँह कान ला पोछत पोछत बेचारा ऊपर में चढ़े रहिस हे। देखो, बहुत ज्यादा मात्रा में पानी हे संगवारी हो, खेत में ऊपर ना बहुत कम मात्रा में पानी हे ना। चलो, मैं खा लेथंव एक ठो मरावी जी बर। अउ काला काला ऐसी खेत म बैठ के खाना पसंद हे, कुछ भी चीज हो, खाना हो, भात हो, बासी हो, रोटी हो, कुछ भी चीज खाना पसंद हे, खाए के चीज। हाँ, त कमेंट करके बताना। मैं तो बस मैं यही सोच लेते हूँ कि सरगांव ले आहूँ त खेत जाहूँ अउ खेत में कुछ ना कुछ जरूर खाहूँ, चाहे कुरकुरे ही पकड़ के आते, चाहे बिस्किट ही पकड़ के आते संगवारी हो, लेकिन आते मैं जब ये रहिस हे तब एला ही पकड़ के आगे मैं। संगवारी हो, देखो, मरावी जी कुछ कहना चाहते, का बोलत हे जाने जी? चलो, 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 रास्ता। तो संगवारी हो ना, मरावी जी बताए, पर मरावी जी नहीं खाओगे, तो मैं खात खात आए हैं। अउ संगवारी हो ना, आज के ब्लॉग बस अत्ते तक ही रही। खेत वाला ब्लॉग हे, घूमू वाला ब्लॉग हे, तो आप मन जरूर देखू अउ शेयर भी कर दू संगवारी हो। अउ नया होही ते मन का करे जी, नया होही ते मन सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो चलो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।